पाकिस्तान पीपल्स पार्टी तरफां सॼे सिंध में महांगाई ऐं बेरोज़गारी ख़िलाफ़ हैदराबाद में भी सूबाई वज़ीर जाम खान शौर्य ऐं ॿियनि जी अॻुवाणी में शोरा हाउस खां प्रेस क्लब ताईं सवें कारकुननि जी अॻुवाणी में हथनि में बैनर ऐं प्ले कार्ड खणी रैली कढी वई। उन हवाले सां ॾिसूं था शोबान सोलंकीअ जी हीअ रिपोर्ट। जी नादरीन, सॼे मुल्क जी हैदराबाद में भी महंगाई के खिलाफ़ एहतजाजी रैली जो इंतकाम किया वियो आहे। अॼु असीं मौजूद आहियूं जाम खान शोरो हाउस ते। रैली निकिरंदी जेका हितां मुख़्तलिफ़ रस्तनि तां थींदी, हैदराबाद प्रेस क्लब ते पुॼंदी। अचो त हिन सां ॻाल्हि ॿोल कयूं था त हिननि जो छा चवणु आहे। मौजूदा गवर्नमेंट इमरान खान जी पॉलिसियुनि के खिलाफ़ जी महंगाई कई है उन खिलाफ़ अवाम रोडन ते निकिरी आई है। ही तव्हां हज़ारनि जी तादाद में माण्हू ॾिसो पिया। अवाम हिन मौजूदा हुकूमत में तमाम घणी तंग बेज़ार थी चुकी है, खुदकशी करने मजबूर थी चुकी है। असां हींअर जाम खान शोरो काशिफ खान शोरो साहब की क़यादत में एक ज़बरदस्त पुरवकार हिकिड़ी एहतजाजी रैली करण लाइ सभु गॾु थिया आहियूं ऐं हिन नाल हुकूमत में जान छॾाइणी आहे। जेके जमहूरी पार्टियूं ईंदियूं आहिनि, जेके चूंडजी ईंदियूं आहिनि, ऐवाननि में ईंदियूं आहिनि, असेंबलियुनि में ईंदियूं आहिनि, उन्हनि में ऐं जेके चोर दरवाज़नि खां ईंदा आहिनि, बिना सलाहियतुनि जे जेके ईंदा आहिनि ऐं जेके सिलेक्टेड हूंदा आहिनि, उन्हनि सिलेक्टेडनि जेके तव्हांखे ॾेखारिया पंहिंजा ख़्वाब, जेके मुल्क में रोज़गार जा टैक्स न ॾियण जा ॿिया सभु जेके रोज़गार ॾेखारिया उहे तव्हां ॾिसो त उन्हनि में बेरोज़गारी केतिरी वधियल आहे। बल्कि माण्हुनि खे सुई गैस मां वफ़ाक़ी खातनि ख़ासि करे सिंध जे माण्हुनि खे ऐं सॼे पाकिस्तान जे माण्हुनि खे कढी छॾियो आहे। उन खां अलावा रोज़गार त जेके लखे रोज़गार ॾियणो उहो रोज़गार कोन ॾिनो। उन खां पोइ जेको आहे सो अफ़रा तफ़री इहा त महांगाई जेको आहे उन खे तव्हां ॾिसंदो त हिन महिल आम माण्हू जेको ग़रीब माण्हू आहे, मिसकिन माण्हू आहे, ख़ुदकशियूं केतिरियूं पियो करे। मोहतरम बिलावल भुट्टो चेयरमैन पीपल्स पार्टी जे उन जेको आहे सॼे पाकिस्तान में ऐलान कयो त जेको आहे सो ही जाली हुकूमत ऐं जुड़तू हुकूमत, इहा जेका हुकूमत आहे इहा जेका चोर दरवाज़े खां आयल आहे ऐं चोर दरवाज़े खां आयल जेका हुकूमत आहे उहा नामंज़ूर आहे। उन जे ख़िलाफ़ अॼु असां जेको आहे सो सॼे पाकिस्तान में हज़ारे लखे माण्हू जेको गॾु थी करे पंहिंजनि अॻुवाणनि सां रैली में शरीक थी रहिया आहिनि। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो पुरअमन एहतजाज आहे। तव्हां हीअ जेकी हुकूमत वेठल आहे इहा 2019 जे सेप्टेम्बर में तव्हां प्रीवियस हुकूमत ॾिसो त उन में आसिफ अली ज़रदारी साहब, असांजे यूसुफ गिलानी साहब पाणी बिजली गैस आवाम खे कीअं ॾिनो। हिननि चयो त जेको आहे सो असां पेट्रोल बि सस्तो कंदासीं, जेको पेट्रोल वधाए थो उन ते वज़ीर आज़म करप्ट हूंदो। हिननि चयो त असां 1 करोड़ घर ठाहे माण्हुनि खे रोज़गार ॾींदासीं, 50 लख असां नौकरियूं ॾींदासीं। उहे नौकरियूं ॾियण जी जाइ ते उन्हनि खे बेरोज़गार कयो वियो आहे। मोहतरम चेयरमैन बिलावल भुट्टो जे सॾ ते जेके एहतजाज अॼु निकिता आहिनि ऐं जाम खान जी अॻुवाणी में ही अवाम सॼो बेज़ार हुयो। सो साहब जे चेयरमैन जे हुकूमत ते जाम खान जी अॻुवाणी में ही सभु माण्हू गॾु थिया आहिनि त महांगाई एतिरी वधी वई आहे जो खाइण खां माण्हू हलाक। माण्हू किथे न किथे वञनि था, को न को वक़्तु मिले पर केर बि अॻुवाणी करण लाइ तयारु कोन्हे। उन हिसाब सां जेको जाम साहब जेको ऐलान कयो आहे त अॼु अवाम साबित कंदी त वाक़ई महांगाई ऐं फीडरल हुकूमत जेतिरी महांगाई कई आहे त उनजो असां भरपूर जवाबु ॾियण लाइ उन्हनि खे तयारु आहियूं। हिन नायल हुकूमत मां, वफ़ाक़ी हुकूमत मां असांजो अवाम तंग थी चुको आहे। तमामु घणी महांगाई थी चुकी आहे ऐं माण्हू ख़ुदकुशियूं करे रहिया आहिनि। एतिरे क़दुरु जो माण्हू पंहिंजा ॿार जेको आहे वञी विकिणी रहिया आहिनि। इन जे करे हीउ धरणो आहे। जेकी रैली आहे जेके हितां जाम शोरा जेको आहे हाउस मां निकिती आहे ऐं इहा प्रेस क्लब ते पुॼंदी आहे। ऐं वॾी ॻाल्हि इहा त महांगाई जो जेको तव्हां ॾिसो था त हीउ जेको जिन आहे जेको त बंदि थिए न पियो। तंहिंजे करे जेको आहे त बिलावल साहब जी हुकूमत जेको आहे तो असां हीअ रैलियूं कढियूं आहिनि ऐं हिकिड़ी रैली न पर अनेक रैलियूं निकिरंदियूं। जेसि ताईं इहा महांगाई ख़तमु कोन थींदी तेसि ताईं जेको आहे त हीअ असांजी जदोजहद जारी सारी रहंदी। तव्हां ॾिसो था त सूरत हाल जीअं ही PTI आहे त माण्हुनि जे मथां केॾो अज़ाब ऐं केॾो थियो आहे। ही बिलावल साहब जो मंशूर आहे त उहा जेकी महांगाई आहे उन लाइ बि तव्हां आवाज़ु उथारियो। सो असां जाम साहब जेको अपाची मिनिस्टर काशिफ शोरो साहब जेको म्यूनिसिपल कमेटी जो चेयरमैन साहब आहे उन जे हुकूमत ते असां आया आहियूं सभु गॾु। ऐं हर माण्हूअ खे करणु खपे। जेॾी महांगाई थी वई आहे त तव्हां ॾिसो त केॾी महांगाई थी वई आहे। जेको अटो 30 रुपया उहो 80 रुपया थियो आहे। घी जेको 140 रुपया किलो 400 रुपया किलो थी वियो आहे। माण्हू जी चेल हिन भञी विधी आहे। पाकिस्तान खां वधीक सिंध जा हालात बि एतिरा ख़राबु आहिनि जंहिंमें माण्हू ख़ुदकुशियूं पिया कनि। माण्हू रोज़गार लाइ परेशान आहिनि। माण्हू खाधे पीते खाइण पीअण इवन पाणी जे लाइ परेशान आहिनि। उन्हनि खे इहा ख़बर न आहे त पाणी जेको अचे पियो आया माना असीं जीअण जे लाइ खाइण पीअण जे लाइ परेशान आहियूं। एतिरी महांगाई, बेरोज़गारी, अवाम परेशान ऐं हर ॻाल्हि जी महांगाई करे छॾींदसि। एतिरे क़दुरु जो माण्हू ख़ुदकुशियूं करण लाइ तैयार नहीं, खुदकुशियों करे चुका है नियाजी हुकूमत के ख़िलाफ़, क्योंकि जाहिर सी बात है गरीब से गरीब जो वो मरने के लिए वो हो गया, अपने बच्चे बेच रहे हैं, औरतें मर रही हैं, बच्चों को लेके खुद भी खुदकशी कर रही हैं। आप देख रहे हैं कि इस महंगाई के आलम के अंदर जो पाकिस्तान की हालत जो तब्दीली वो लेकर तो आया, लेकिन ऐसी तब्दीली लाया नियाजी
जो सिलेक्टेड वज़ीर आज़म है कि उसने लोगों को मरने पे मजबूर कर दिया है। त जीअं त ही पहिरीं रैली कोन्हे का मुसलसल ये रैलियूं अचनि पियूं ऐं लखनि करोड़नि जी तादाद में माण्हू निकिरनि पिया। त तव्हां इहो ॾिसो त लखनि करोड़नि जी तादाद में तॾहिं माण्हू निकिरंदा आहिनि जॾहिं हू तंग हूंदा आहिनि, जॾहिं हू तकलीफ़ में हूंदा आहिनि ऐं तकलीफ़ में इंतिहाई तकलीफ़ में आहिनि। तव्हां पाण ॾिसो अटो महांगो, खंडु महांगी, कहिड़ी शइ जो कहिड़ो नाला वठूं जो हिकिड़ी शइ महांगी, पाणी कोन्हे।